अरे जा खाना खा लो। हमरा से नु खिसियाल बरू। खाना पर काहे खिस उतारा तरू? ना खान हम सुती अपन रउर बाते से हमार पेट भर गल बा। ठीक बा मत खा, हमरा का बा। का करी भूख त लागल बा। ये सूझ जाइन पूरा तब जाके चुपके से खा लेम। आ कल सुबह कह देम कि नहीं खी खोइले अब पूरा सुन आई मीन करके। बाप रे बाप बड़ा जोर से भूख लग रहा है। ये झगड़ा के चक्कर में तो भूखे ही रह जाती। ना ना हमरा प्यास लग रहा खनु तो हम पानी पिया रहनी हां। हम देखले नहीं कि तू खा हम देखले नहीं कि। ए कनिया अब के हमर बेटी आवती है गर्मी के छुट्टी में 1 महीना ला फोन कइले रहल। अब फिर तू नैहर मत जइह, ओकर बढ़िया से स्वागत करिह। 1 महीना इतना खटे ले ससुराल में, कम से कम बेचारी के 1 महीना आराम तो मिली। ठीक बा मम्मी जी। हाँ इनकर बेटिए तो खाली ससुराल में खटेली। बुझाता ही 4-4 गो नौकर लगा के धैले बड़ी हमरा खातिर। दिन भर खटवावत मोहिले रहतरी। हमार पतो हीरा बिया हीरा, पूरा इंडिया में 1 पीस बिया। तू तो ठगा गइलू। हमार पतो खाना तो इतना टेस्टी बनावे ले कि मुंह से ना छुटी खइबू तो। आ सब काम आ कतनो काम कली अलसाई ना एकदम। हम तो पिछला जन्म में बहुत बड़का पुण्य कइले होखेम तबे हमर पतो इतना अच्छा मिलल बिया। मम्मी जी रउआ कितना अच्छा बानी। हम रउआ के गलत समझत रहनी हो। रउआ कितना अपना सहेली से हमार बड़ाई करत रहनी हो। हमरा के माफ कर दी कि हम रउआ के गलत समझनी। चुप रह। हम बड़ाई ना जे बड़ाई करतनी। उ तो हम अपना सखी के जरावत रहनी हो। ओकरो अच्छा पतोह नइखे मिलल। उ तो जानी नु कि हमरा अच्छा पतोह मिलल बा, ओकरा खराब तो जड़ी। तहरा में कोनो गुण नइखे। इतना महंगा सेंट किनले बारे तोरा फुटानी धइले बा। आवे द बाप के तो कहतनी। तो हम डेराइल बनी का? कह दिया पापा से। अब हम बड़ हो चुकल बनी, अपन फैसला खुद ले सकतनी। अब वैसे भी कहल जाला कि जब बाप के जूता बेटा में फिट हो जाए तो बाप के हाथ ना उठाओ चाहिए बेटा को। समझा दिया अपना हस्बैंड के तू बार बार मारत रहेलन का पीछे देखे के बोलत रू। अब हम तारा लोगन के हिसाब से जिंदगी ना जिए, हम अपना हिसाब से जिंदगी जिए। हम आजाद देश के आजाद नागरिक हई। हमरा पर केहू अपन हुकुम नहीं चला सकत। का बनाऊ तारू खाना कनिया? मम्मी जी रोटी भुजिया बनाओ तनी। ठीके करो तारू, रोटी भुजिया बनाऊ तारू। तो वैसे भी सादा खाना अच्छा रहेला। डॉक्टर साहब कहलन कि रउरा सादा सादा खाना खाएं, तेल पक मत खाएं ज्यादा। और छोला भटूरा तो एकदम में मत खाएं, ना तो और आयु कम हो जाई। जिए के होई 10 बरिस तो 5 बरिस में ऊपर चल जाए। ओहो अच्छा तहारा आयु कम होता बुढ़ियो। अब तहरा के छोले भटूरा बना के खियाएं। तो हमरा माई बाप के गाड़ी नहीं देते रहे दिन भर। अब बदला साधारण तहरा से। हेली मम्मी जी खाना खाई। अरे छोला भटूरा वो कितना दिन से छोला भटूरा हमरा बनावे के मन करत लखा। खा ली, गरम गरम छान के लिया तनी। ठीक बा। वाह मजा आ गल छोला भटूरा खा के। बड़ा स्वादिष्ट नु भइल बा। एगो कहती कि छोला भटूरा बनाओ तो ना बनाई। अब अच्छा अच्छा खाना खाए के मिली। कनिया तहर माई बाबूजी नु जब देखो तब दुखे रोत रहेला लो। हमेशा कहेला लो कि पैसा के तंगी चलता, तब बिजनेस ठीक से नहीं के चलत। आज ले कहियो ना कहले होई लोग खुशी से बानी सन, सुखी से बानी सन, कहियो ना कहेला लो। तो दुख ना रो लोग तो का करो लोग? दुख ना रोई लोग तो रउआ लोगी के डिमांडे खत्म ना हुई। देखो ना हो ये घड़ी पैसा ज्यादा खर्चा हो जाता। हमरा बुझाते नहीं कि इतना जल्दी पैसा खत्म कैसे हो जाता। अब जरूरी काम आ गइल बा, पैसा की जरूरत बा। अब पैसा हिला ही नहीं है। 1 मिनट रुकी। हेली तारा भी इतना पैसा कहाँ से? वो सब छोड़ी रउआ अपन काम कर ली। हमार मेहरारू कितना महान बिया।
रउओ लोग ही सोचत हो हम लोग कि आखिर हमरा भी पैसा कहाँ से आयल। इनकर पैसा चोरा के इनके के दे देनी, अब महानो बनबेनी। आज के बाद हम अपना मेहरारू के गुलाम हो जाए, ओकर सारा बात माने। वो महान औरत के हम बात ना मानत रहनी, हम कितना खराब इंसान बनी। तैयार हो गलू? ना रुकी, अभी 5 मिनट टाइम लगी। ठीक बा। आधे घंटे बाद। कितना टाइम लगता? अभी ले तैयार ना भइलू? जब एक बेरा बोल देनी कि 5 मिनट में तैयार हो जाएम, तो हर आधा घंटा पे काहे पूछे चलावा तनी। माँ जान तो रू का भइल ह, एगो लड़का से नु बोयाम फूट गई है अचार के, तो करमाई ओकरे के इतना मार मरली ह कि वो 4 घंटा से बेचारा रोता। बताओ तो उ माई ही कि कसाई ही रे? एगो बोयाम ला लड़का के उतना मार देलक। माँ अगर तू ओकरा माई के जगह पर रहतू तो का करतू? का करती? लड़का से बढ़ के बोयामे बा। माँ एगो बात बताई, उ लड़कवा और कोई ना, हम ही बानी, हमरे से बोयाम फूटल। ते बोयाम फोड़ देले? ते बोयाम फोड़ देले? बताओ तो इतना जतन से हम रखले रही, हमरा जी सास के जमाना के बोयाम रोल पाते फोड़ देले। हाँ सर, आ रहे हैं, रास्ता में ही हैं, 10 मिनट में पहुंच जाएंगे। हाँ सर, आ रहे हैं। पापा झूठ काहे बोलत तानी? रउआ घरे बानी तो बोलत तानी रास्ता में बानी। अरे बेटा, झूठ बोले के पड़ेला, इस जमाने में नु सच्चा आदमी का कोनो वैल्यू नहीं है। कुछ दिन बाद ते जब परीक्षा दे के आवत रहीस तो हम पूछत रहनी कि परीक्षा कैसन गइल बा, तो कहत रहीस पापा पूरा लिख देले बानी। तब फिर कैसे हो गइली सा? एकरा मतलब ते हमरा से झूठ बोलत रहीस? पापा झूठ बोले के पड़ेला, ई जनामा में सीधा आदमी के कोनो वैल्यू नहीं है।